ابر مساوات کیوں نہیں کرتا؟ بتائے ابر مساوات کیوں نہیں کرتا؟ ہمارے گاؤں میں برسات کیوں نہیں کرتا؟ بتائے ابر مساوات کیوں نہیں کرتا؟ ہمارے گاؤں میں برسات کیوں نہیں کرتا؟ محاذ عشق سے کب کون بچ کے نکلا ہے؟ تو بچ گیا ہے تو خیرات کیوں نہیں کرتا؟ واہ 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 نکلے سب اندازے ہمارے کہ دن آئے نہیں اچھے ہمارے۔ واہ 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 غلط نکلے سب اندازے ہمارے کہ دن آئے نہیں اچھے ہمارے۔ سفر سے باز رہنے کو کہا ہے کسی نے کھول کر تسمے ہمارے۔ واہ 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 سفر سے باز رہنے کو کہا ہے کسی نے کھول کر تسمے ہمارے۔ ہر ایک موسم بہت اندر تک آیا کھلے رہتے تھے دروازے ہمارے۔ واہ واہ ہر ایک موسم بہت اندر تک آیا کھلے رہتے تھے دروازے ہمارے۔ اگر ہم پر یقین آتا نہیں تو کہیں لگوا لو انگوٹھے ہمارے۔ اگر ہم پر یقین آتا نہیں تو کہیں لگوا لو انگوٹھے ہمارے۔ پرائی آگ پہ روٹی نہیں بناؤں گا، پرائی آگ پہ روٹی نہیں بناؤں گا، میں بھیگ جاؤں گا چھتری نہیں بناؤں گا۔ واہ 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 اگر خدا نے بنانے کا پرائی آگ پہ روٹی نہیں بناؤں گا، میں بھیگ جاؤں گا چھتری نہیں بناؤں گا۔ اگر خدا نے بنانے کا اختیار دیا علم بناؤں گا برچھی نہیں بناؤں گا۔ کیا کہنے، کیا شعر ہے، واہ واہ۔ اگر خدا نے بنانے کا اختیار دیا علم بناؤں گا برچھی نہیں بناؤں گا۔ اگر خدا نے بنانے کا اختیار دیا علم بناؤں گا برچھی نہیں بناؤں گا۔ گلی سے کوئی بھی گزرے تو چونک اٹھتا ہوں، گلی سے کوئی بھی گزرے تو چونک اٹھتا ہوں، نئے مکان میں کھڑکی نہیں بناؤں گا۔ گلی سے کوئی بھی گزرے تو چونک اٹھتا ہوں، نئے مکان میں کھڑکی نہیں بناؤں گا۔ فریب دے کے تیرا جسم جیت لوں لیکن، فریب دے کے تیرا جسم جیت لوں لیکن، میں پیڑ کاٹ کے کشتی نہیں بناؤں گا۔ کیا کہنے، واہ واہ۔ فریب دے کے تیرا جسم جیت لوں لیکن، میں پیڑ کاٹ کے کشتی نہیں بناؤں گا۔ میں دشمنوں سے اگر جنگ جیت بھی جاؤں، کیا کہنے، کیا میں کہنے۔ دشمنوں سے اگر جنگ جیت بھی جاؤں تو ان کی عورتیں قیدی نہیں بناؤں گا۔ میں دشمنوں سے اگر جنگ جیت بھی جاؤں تو ان کی عورتیں قیدی نہیں بناؤں گا۔ خاک ہی خاک تھی اور خاک بھی کیا کچھ نہیں تھا، خاک ہی خاک تھی اور خاک بھی کیا کچھ نہیں تھا، میں جب آیا تو میرے گھر کی جگہ کچھ نہیں تھا۔ کیا کروں تجھ سے خیانت نہیں کر سکتا میں، ورنہ اس آنکھ میں میرے لیے کیا کچھ نہیں تھا۔ کیا کروں تجھ سے خیانت نہیں کر سکتا میں، ورنہ اس آنکھ میں میرے لیے کیا کچھ نہیں تھا۔ یہ بھی سچ ہے کہ مجھے اس نے کبھی کچھ نہ کہا، یہ بھی سچ ہے کہ اس عورت سے چھپا کچھ نہیں تھا۔ مجھے اس نے کبھی کچھ نہ کہا، یہ بھی سچ ہے کہ اس عورت سے چھپا کچھ نہیں تھا۔ اب وہ میرے ہی کسی دوست کی محبت محبت بڑا جانتے ہو تو پھر یہ بتاؤ کہ تم اس کی آنکھوں کے بارے میں کیا جانتے ہو؟ کیا بات ہے، واہ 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 واہ۔ تمہیں حسن پر دسترس ہے محبت محبت بڑا جانتے ہو تو پھر یہ بتاؤ کہ تم اس کی آنکھوں کے بارے میں کیا جانتے ہو۔ یہ جغرافیہ، فلسفہ، سائیکالوجی، سائنس، ریاضی وغیرہ یہ سب جاننا بھی اہم ہے مگر اس کے گھر کا پتہ جان۔ واہ واہ واہ۔ بہت شکریہ۔ اور کچھ شعر ہیں کہ بہت شکریہ۔ اور کچھ شعر ہیں کہ آئینے آنکھ میں چبھتے تھے
बिस्तर से बदन कतराता था, एक याद बसर करती थी मुझे, मैं सांस नहीं ले पाता था। हाय हाय आईने आंख में चुभते थे, बिस्तर से बदन कतराता था, एक याद बसर करती थी मुझे, मैं सांस नहीं ले पाता था। खिलना भी मुरझाना भी हाय हाय एक शख्स के हाथ में था सब कुछ, मेरा खिलना भी मुरझाना भी। रोता था तो रात उजड़ जाती, हंसता था तो दिन बन जाता। मैं रब से राब्ते में रहता, मुमकिन है कि उससे राब्ता हो। हाय हाय मैं रब से राब्ते में रहता, मुमकिन है कि उससे राब्ता हो। मुझे हाथ उठाना पड़ते थे तब जाके वो फूल उठाता था। मैं रब से राब्ते में रहता, मुमकिन है कि उससे राब्ता हो। मुझे हाथ उठाना पड़ते थे तब जाके वो फोन उठाता था। मुझे आज भी याद है बचपन में कभी उस पर नजर अगर पड़ती, मुझे आज भी याद है बचपन में कभी उस पर नजर अगर पड़ती, मेरे बस्ते से फूल बरसते थे, मेरी तख्ती पे दिल बन जाता। वाह वाह वाह। मुझे आज भी याद है बचपन में कभी उस पर नजर अगर पड़ती, मेरे बस्ते से फूल बरसते थे, मेरी तख्ती पे दिल बन जाता था। हम एक जिंदान में जिंदा थे, हम एक जंजीर में बड़े हुए। हम एक जिंदान में जिंदा थे, हम एक जंजीर में बड़े हुए। एक दूसरे को कभी देख के हम हंसते थे तो रोना आता था। हाय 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 और कुछ शेर हाय हाय बहुत शुक्रिया। वाह वाह। और कुछ शेर है कि ये किस तरह का ताल्लुक है आपका मेरे साथ, ये किस तरह का ताल्लुक है आपका मेरे साथ, मुझे ही छोड़ के जाने का मशवरा मेरे साथ। ये किस तरह का ताल्लुक है आपका मेरे साथ, मुझे ही छोड़ के जाने का मशवरा मेरे साथ। वो झांकता नहीं खिड़की से दिन निकलता है, अरे क्या कहने। वो झांकता नहीं खिड़की से दिन निकलता है, तुझे यकीन नहीं आ रहा तो आ मेरे बस में नहीं वरना कुदरत का लिखा हुआ, मेरे बस में नहीं वरना कुदरत का लिखा हुआ काटता, तेरे हिस्से में आए बुरे दिन कोई दूसरा काटता। लारियों से ज्यादा बहाव था तेरे हर एक लफ्ज में, मैं इशारा नहीं काट सकता तेरी बात क्या काटता। बहुत शुक्रिया। मैंने भी जिंदगी और शबे हिज्र काटी है सबकी तरह, वैसे बेहतर तो ये था कि मैं कम से कम कुछ नया काट। तेरे होते हुए मोमबत्ती, तेरे होते हुए मोमबत्ती बुझाई किसी और ने, क्या खुशी रह गई थी जन्मदिन की मैं केक क्या काटता। वाह वाह वाह। कोई भी तो नहीं जो मेरे भूखे रहने पे नाराज हो, जेल में तेरी तस्वीर होती तो हंसकर सजा का। वाह वाह वाह। ताज़ा मैंने कुछ कहा नहीं, पुराना आप दोस्तों को याद है। जो तेरे साथ थोड़ा लिखा और ज्यादा छोड़ दिया, आने वालों के लिए रास्ता छोड़ दिया। लड़कियां इश्क में कितनी पागल होती हैं, लड़कियां इश्क में कितनी पागल होती हैं, फोन बजा और चूल्हा जलता छोड़ दिया। तुम क्या जानो उस दरिया पर क्या गुजरी, तुम क्या जानो उस दरिया पर क्या गुजरी, तुमने तो बस पानी भरना छोड़। रुक गया है वो या चल रहा है, हमको सब कुछ पता चल रहा है। मेरा लिखा हुआ रायगा था, उसका काटा हुआ चल रहा है। उसने शादी भी की है किसी से, उसने शादी भी की है किसी से, और गांव में क्या चल रहा है। और क्या बात।
जो तेरे साथ रहते हुए सोगवार हो, जो तेरे साथ रहते हुए सोगवार हो, लानत हो ऐसे शख्स बेशुमार हो। जो तेरे साथ रहते हुए सोगवार हो, लानत हो ऐसे शख्स पे और बेशुमार हो। अब इतनी देर भी ना लगा ये न हो कहीं तू आ चुका हो और तेरा इंतजार। अब इतनी देर भी ना लगा ये न हो कहीं तू आ चुका हो और तेरा इंतजार हो। मैं फूल हूँ तो फिर तेरे बालों में क्यों नहीं, तू तीर है तो मेरे कलेजे के पार हो। वाह वाह और वाह। एक आस्तीं चढ़ाने की आदत को छोड़कर, एक आस्तीं चढ़ाने की आदत की छोड़कर, हाफिज तुम आदमी तो बहुत शानदार। दोस्तों पीछे बहुत मोहतरम और सीनियर शोर, आखिर पे एक गज़ल सुना के इजाज़त चाहूँगा। जी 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 जी। किससे खबर है कि उम्र बस इस पे गौर करने में कट रही है कि ये उदासी हमारे जिस्मों से किस खुशी में लिपट रही है। अजीब दुख है हम उसके होकर भी उसको छूने से डर रहे, अजीब दुख है हम उसके होकर भी उसको छूने से डर रहे हैं। अजीब दुख है हमारे हिस्से की आग औरों में बढ़ रही है। क्या बात है, मैं वाह वाह। उसको हर रोज बस यही एक झूठ सुनने को फोन करता, सुनो यहाँ कोई मसला है तुम्हारी आवाज कर रही है। वाह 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 मैं वाह उसको वाह। हर रोज बस यही एक झूठ सुनने को फोन करता, सुनो यहाँ कोई मसला है तुम्हारी आवाज कट रही है। सो इस ताल्लुक में जो गलत फहमियाँ थी अब दूर हो रही हैं, रुकी हुई गाड़ियों के चलने का वक्त है, धुंध छट रही है। आखिर बाद में मुझसे न कहना घर पलटना ठीक है, बाद में मुझसे न कहना घर पलटना ठीक है, वैसे सुनने में यही आया है रास्ता ठीक है। वाह। जहन तक तस्लीम कर लेता है उसकी बर्तरी, आहा। आंख तक तस्दीक कर देती है बंदा ठीक है। वाह वाह जहन वाह। तक तस्लीम कर लेता है उसकी बर्तरी, आंख तक तस्दीक कर देती है बंदा ठीक है।